शिव जी ला, शिवलिंग ला मत राख। काबर बिंदा बाई हे ओहर, नीचे में भगवान सालिकराम हे, प्रसिद्ध हे, त ऊपर में शिवलिंग नहीं, बगल में रख के पूजा करना, बगल में रह जाए। भगवान शंकर अइसने आदत के रहिस हे, कोई ल होय बइठारे आय, सब ल समान माने स्वागत करे, छोटे बड़े को कर में भेद नहीं रहे, को बड़ छोट कहत अपराध, किसी को छोटे बड़े कहना। चोर घलो आ जाए, ओला आशीर्वाद दे, ठीक है बेटा, तोर काम चोरी है, कर्म कर रहे हो, फल तो पाओगे। अउ एक मंदिर में भगवान शंकर के मूर्ति रहे, बहुत बड़े मूर्ति, चोर ह निंगे, नांग ह सोन्ना के रहे, नांग लगे रहे त सोन्ना के रहे, चोर ह छोटे असन रहे, ठेमना बहू के। हाँ, भगवान शंकर के मूर्ति ऊपर में रहे, धीरे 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 चघत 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 भगवान शंकर के मुड़ी में बइठ गयो। अब मुड़ी में बइठिस ना, त भगवान शंकर हाँसे लगे, धन्य हस रे। बहुत अच्छा जगह चघे हस, सारी दुनिया मोर पाँव में लान के फूल चढ़ाथे, अपन माथा ल चढ़ाथे, लेकिन पहली बार देखे हों रे बेटा, ते मोर मुड़ी में चघे हस किहिस हो। है ना, धन्य है। 4 बजे रात ह पंग पंगई, वो सोना के निकालत रहय नांग ला। ओतकी जान भगवान के आवाज आगे, "भगा रे, भगा रे, भगा रे।" चोर कथे, "कोन ला कथे, कोन ला कथे?" नमस्कार जी, नमस्कार। धीरे से मने सुनिस, कथे, "कोन ला कथस, कोन अस गा?" भगवान शंकर कथे, "मैं हरों बेटा शिव जी, ते गोठियात हस ना, मैं तो चोर हूँ महाराज, तोर बर भी सावधान करत हूँ बेटा, काबर भगा कहत हस, पुजारी है, पकड़ा जाबे।" हमरे घर चाहे साधु रह, कर्म के फल ला भोगबे, लेकिन मोर काम है सावधानी करना। चोर पाँव में गिर गे, वाकई में भगवान तोर जैसे हरि शायदे कोई। ब्रह्म पिता है वो, ब्रह्म पिता। आप ब्रह्म पिता। नमस्कार संगवारी, जय जोहार। राम के पूजा होई, है ना, तो सीता के के झन के नहीं होय। हमर गांव चलत हे गा। है ना, लक्ष्मण के नहीं होय। हाँ जी, सब बढ़िया, लोग लइका सब बढ़िया है, मस्त है। भगवान शंकर के परिवार अइसन परिवार है, माई पीला पूजा होथे, एक एक झन के पूजा होथे नहीं भाई, एक एक झन। गणेश चतुर्थी ही इस भादो के महीना में गणेश भगवान के पूजा होथे। कार्तिक महीना आ जाही, पुन्नी के दिन कार्तिक महाराज के पूजा होथे, ओकर बड़े भाई, है ना। नांग पंचमी है, भगवान शंकर के गला में नांग है, नांग जी के पूजा होथे। ओकर घर नंदी है, तो तुम्हारा आगू में बैठे है, नंदी के पूजा होथे। पोरा तिहार के नांदिया बइला के पूजा होथे। नवरात्रि आही तो माता जी के पूजा हो, में बैठ के सब राम कथा सुनत हे माताओं। धन्य है वो परिवार कि माई पीला के पूजा हो। वाह, वाह, धन्य है। शिवं जगते भाति ब्रह्म कृपा मिल जाय स्वामी, राम कृपा मिल जाय। भगवान शिव ला पार्वती कहे लगे, एक बात बताओ ना महादेव, कथे काय पार्वती? बोले तेरे नाम प्रभु जी, भोले तेरो नाम। ये गंगा के धार के बारे में बता सकते हो महाराज? भगवान शिव कहे, सुरसरी धारा। आओ सुनो। अजन जी के रामायण कार्यक्रम कराते हैं। जोर से बोलो जय। बोलो गंगा मैया की जय। हाँ, चलिए। गौरी के लाला गणपति ला सुमरव। पार्वती मैया तोर चरण पखारव। एदे बइला मा होके सवार, आबे मोरे अंगना मा हो। अंगना मा। चलिए, हमारे बजरंग बली के भी जय बुला दिया जाए, है ना? बोलो हनुमान जी महाराज की। जय हो। गौरी के लाला गणपति ल सुमरव। पार्वती मैया तोर चरण पखारव। ये दे बइला मा चढ़ के सवार, आबे बाबा अंगना मा। ये दे बघवा मा चढ़ के सवार, आबे दाई अंगना मा। लड्डुअन के भोग बाबा तोरे मा चढ़ावंव जी। धोआ धोआ चाउर माता चरण पखारव। लड्डुअन के भोग बाबा तोरे मा चढ़ावंव जी। धोआ धोआ चाउर माता चरण पखारव। ये दे बइला मा चढ़ के सवार, आबे मोरे अंगना मा। ये दे बघवा मा चढ़ के सवार, आबे दाई अंगना मा। बोलो गौरी शंकर भगवान की। नेटवर्क के समस्या हे गा, ओकर वजह से साफ नइ दिखत हे। भगवान शिव विश्वास हे, परम गति विश्वास सहोदरम पैतवात भाग्यतम। शिव पुराण में लिखे हे कि सबसे अगर सस्ता भगवान भी हे तो शंकर जी। रामचरित मानस में शिव जी ला एक विश्वास के रूप बताए गे। अउ जब तक भगवान शिव के पास नइ जाही, तब तक राम के पास में नइ जा पाए। माता पार्वती श्रद्धा हे, माताओं, देखो, रामायण के लिखने वाले घलो एक नारी के कारण ही रामचरित मानस ला लिखे। तुलसी, ओकर पत्नी के नाम रत्नावली रहिस। रत्नावली ओला एक सुंदर संदेश देके अच्छा रास्ता बताए। पत्नी ओला कथे, जो पाप के रास्ता से बचा ले, परिवार ला घलो बचा ले, पति ला भी बचा ले, अउ परिवार ला अच्छा संकट से उबार के भगवान के कृपा पात्र बना के चरणारविंद में प्रेम करवा दे पत्नी। माता पार्वती भगवान शिव ला पूछे लगे, महाराज, मैं बैठे हंव आप करा, तो मात्र राम कथा सुने बर बैठे हंव। ये कितना अच्छा बात है। कामे सुनथे राम कथा, कान श्रवण। और 10 इंद्री के सबसे बड़े अगर कोई इंद्री है तो कान है। कान में ही ध्यान है, कान के माध्यम से ही श्रवण करे जाथे। माता पार्वती बोले लगे कि महाराज, मैं हर आपके पास में श्री हरि कथा सुने बर आए हूँ। तो सबसे पहली महाराज आपसे निवेदन है कि जो आपके सिर में जो गंगा है, गंगा, ये भी बड़ा विचित्र है। गंगा हमारे देश में गंगा जो है ना, बड़े काली कचरा रहा है, हाँ, पर गंगा ला पवित्र बताए गए। तन पवित्र तीरथ करे, मन पवित्र हो ज्ञान, धन पवित्र जब होत है, मिले किसी को दान। है ना, जे घर में चार चीज बने हे, वो घर में गंगा आ जाथे। पहला है निर्मल काया, दूसरा है घर में माया, तीसरा है सुलक्षण नारी, चौथा है संतान आज्ञाकारी। मगर आज के युग में देखथन तो ये चार चीज हर नंदात जात हे, नहीं है घर में। पहली बात अलग रहिस हे, अब तो बड़ा विचित्र है। वेदांत में नहीं चले आदमी, सिद्धांत में नहीं चले आदमी, आदमी के चलना और आदमी के बिगड़ना पल पल हो गए, क्षण भर हो गए साहेब। इसलिए याद रखे कि अपने बारे में सोचना, बहुत के बारे में सोचना बंद कर दो। अपना विकास ही दुनिया के श्रेष्ठ व्यक्तित्व की पहचान है। जीव जब आए हे संसार में, अकेला आए हे, कुछ लेके नहीं आए ना, कुछ लेके नहीं जाने वाला है, है ना? पहला है निर्मल काया, निरोगी काया। हाँ, निरोगी काया। आज तो हर घर में रोग है, काबर रोग है, भोग है, भोगी है, ते पाय के रोगी है, जेला नहीं खाना है, तेला खा। हाँ, जेला नहीं जमाना है, वो जमा। कई झन दिन भर खात होथे, सुते के जानकार के ठहरत होथे। जानत हो, इतना खबड़ा हो गए हैं, इतना खौआ हो गए हैं, काला खाथे, काला नहीं। हाँ, इतना वो एक जान मात्र सोए के जान, ओकर मुंह हर एक अंथिरात होही। ओकर मारे ओकर दांत का बताओ, चबई। भगवान बने तो नहीं बाँचे। ये पाय के आदमी हर जो हमर मन के जो जीवन है, अल्पकाल हो गए, एकदम अल्पकाल, उम्र के ठिकाना नहीं, कब का हो जाही। देखो, आज फटाफट बीमारी पैदा हो गई, दिल के दौरा हो गए, हार्ट अटैक हो गए, कहीं हो गए, शुगर हो गए, और कहीं हो गए, आदमी कभी भी कुछ भी हो सकता है। रोग से अगर दूर जाना है तो समझ जाइए, अपने खान पान, सिद्धांत, रहना सहन, गहना, एला परिवर्तन करना पड़ेगा, तब कहीं जीवन में सफलता प्राप्त हो, सैद्धांतिक प्राप्त हो। भगवान शिव कहने लग गए, पार्वती देख, ये जो गंगा है ना, जबरदस्त है। पहला है निर्मल काया, हो गए ना काया। दूसर घर में माया, कर्म करबे तो घर में माया ही, कर्म है, ब्रह्म कृपा है, पितृदेव के कृपा है, तीन कृपा ले धन आथे आदमी घर में। और तीनों बिगड़ गए ना तो गए, तो तीनों तिलिक खत्म हो जाए, तीनों लोक खत्म हो जाए। पहले कर्म है, कमाओ बढ़िया कर्म के माध्यम से। मुठा मुठा अगरबत्ती जला के भुन्नाटी से किंजरत रहे तो राम हलाक नहीं दे दे, है ना? कमाबे तब दिही, कर्म क्षेत्र है, ये कर्मत्व क्षेत्र है। पूजा तो हमारी श्रद्धा है साहब, पूजा तो हमारी श्रद्धा है, संस्कार है, 16 संस्कार हमारे में, ध्यानस्थ भाव, पवित्रतम भाव, नियम, संयम, समर्पण, है ना, विचारम, शीलता, शौर्यता, ये 16 संस्कार है। जन्म संस्कार, मृत्यु संस्कार, विवाह संस्कार, ये मन संस्कार में गिनती आथे, कर्म भाव है। लेकिन हमन सबसे पहली कर्मकांडी हमर कर्म के माध्यम से ही प्राप्त हो। दूसरा ओकर कृपा है मालिक के, पुरखा के, पितृदेव के कृपा है। तीसरा ब्रह्म के कृपा है। तो बताने लगे, है ना भाई, घर में माया। तीसरा है सुलक्षण नारी, जे घर में नारी पवित्र भाव हो। ऐसे तो नारी ला जग जननी भवानी बताई गई, हर नारी के जीवन में शक्ति बताई गई। और नारी शक्ति केहे, नारी शक्ति बढ़कर कोई शक्ति नहीं। नारी शक्ति केहे, नारी में दू अक्षर आगू मात्रा ज्यादा है, ना में एक मात्रा ना, रा में बड़ी मात्रा री, नारी, है ना भाई? कितना जोरदार है, डबल अक्षर है। और नर में मात्रा है ना, नारी मन ज्यादा रथे। तुम्हरो गांव गिन के बता दे, दाई मन ज्यादा है, टूरा मन कम। है ना? नारी से ही नर होता है। आप माँ हो, जन्म देने वाले महतारी हो, जिस घर में सुलक्षण नारी हो, प्रसन्न होते, भाव होते हुए नारी जिस घर में मुस्कुराते हुए जहाँ चले गए, वो घर पवित्र है। चौथा है संतान आज्ञाकारी, राम जैसे होना बेटा। 14 साल के वनवास हो गए, एक शब्द नहीं बोलिस, पाँव पर के बोले लगे, जाओ, जाओ बेटा। ऐसे औलाद। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। ये है राम जमाना वाले। अब आज के जमाना बड़ा विचित्र है। बचन जाई पर प्राण न जाए। भले झूठ बोल दे, तोर बचन खत्म हो जाए, पर प्राण मत जाए, बच जाए। राम जैसे आज्ञाकारी पुत्र हो, सपुत्र हो, तो घर ला पवित्र बताए। भगवान शिव कहने लगे, पार्वती देख, एक समय की बात है, चल आ, तोला गंगा कथा सुनात हूँ। बैठ के और बैठा रहिस, है ना, तीर में बैठा रहिस। रचि महेश निज मानसी राखा, पाई सुसमय शिवासन। सुने ल ही ना, तेला सुनाबे त अच्छा लगथे। हाँ? सुने ल बैठना चाहिए। अउ जे सुने ल बैठे, तेला सुनाबे त बढ़िया लगथे। मन बना के आना चाहिए, चलो मैं राम कथा सुने ल जात हूँ। बढ़िया आनंद से सुर सत्य में आत्मा परमात्मा भर बैठे रहथे, बस बैठे रहे। काबर राम कथा गंगा है, आप ला ढकलत ढकलत लेग दिही, बहुत जगह चल दिही, आपके मन पवित्र हो जाही, बैठे च रहा, आपके अंदर में जतिक भी पाप है, वो निकलत जाथे, आप ला पता नहीं लगे, इतना पावर है माता। नाली में गंधारे रथे ना कचरा, बच्छात रथे, सब थूकत रथे, थू थू, बड़ बच्छाथे, नाक ला दबाओ रे, अरे बाप रे, नाली गंदा है रे। वो रोज के रोथे गंदा, है ना, रोथे, मोर में माई पीला थूकथे, मोर जिंदगी बेकार हो गए, हे भगवान, मैं कहाँ कहाँ नाली में फंस गया हूँ। लेकिन ओकरो दिन एक दिन आथे, जब ऊपर से पानी बरसथे ना, तभी गंदा कर जाथे। अउ नाली ल कथे, "काबर अटका के रखे हस जी?" तो नाली कथे, "तुही ला देखत हों जी, कस के धक्का मारो, कुदाए ला।" अब वो पानी जब धक्का मारथे ना, गंदा सीधा निकाल के नदिया में ले जाथे। नदिया में पूरा परिवार काड़ी कचरा समेत संत रूपी नदिया में सत्संग करत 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 गंगा में पहुंच जाथे। ओ दाई हो, अब गंगा में जब जाथे त गंगा मैया कथे, "कोन अस रे?" बोले, "नाली गंदा हों दाई, परे रहे हों, परिवार सहित काड़ी कचरा सहित आ गे हों माता, तोर कोरा में, तोर में मिल गे हों माता गंगा में।" गंगा हाँसे लग जाथे, "बेटा, नाली में रहे त तोर नाम गंदा रहिस रे, पर धन्य हस बेटा, ते मोर करा गेस, आज से तोर नाम गंदा नहीं, तोरो नाम गंगा हो गे बेटा।" बोलो गंगा मैया की जय। आज से आपके नाम भी गंगा है। तुम जाकर मिल जाओ, सोन सोन में मिल गए, है ना? सोन के माने कीमत कोई कम हो सकथे? कुटका कुटका काट दे, सोन के कीमत कम नहीं हो। सोनन के कछु बोल नहीं, कांसन की झनकार, संतन तो मौन रहे, बग बग करे गंवार। याद रखना, अतिक बड़ सोन ल घलो कचारबे त आवाज नहीं रहे। ओहो, नी बाजे, काबर कीमती है, ओकर पास में सब कुछ है, कीमत है ओकर। असने जो संत होथे, वो शांत रथे। सोना जो है ना, अतिक बड़ रही, 5-10 लाख के कचारबे त नी बाजे, कमती बड़े महत्वपूर्ण है। 10 रुपया भोंगरा कचारबे, वो टीपा में आवाज है, क्योंकि टीपा ठिकाना नहीं है ना, ऐसी है, बग बग करे गंवार। याद रखेगा, भोलेनाथ ला पूछे लगे, "महाराज, धन्य हों मैं, परमात्मा, आपके अंतरात्मा में कथा जब निकलथे ना, ऐसे लगथे प्रभु कि मैं अमृत पान करत हूँ।" भगवान शिव सुनाथे, सुन पार्वती, ये गंगा कहाँ ले आहे, काकर कारण आहे, अउ कोन लाहे, तेला सुन ले। जब सुना तब का कथे, आओ। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा चोला माटी के। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा चोला माटी के। चोला माटी के हे रे, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा चोला माटी के। एकर का भरोसा चोला माटी के। सोच ले, का लेके आय हस? बिना कपड़ा के आय हस, बिना कपड़ा के जाना। ये भवसागर हे साहब, कोन जनी कतिक जान का टपक जही, तेकर भरोसा नहीं। एक तो तोला बला लिही, अउ नहीं ते वो तोर करा जही। हाँ, बड़ा विचित्र हे। ये दुनिया ले नइ जा सकन हमन। चिरई कतको आकाश म उड़ाय, दाना खाय बर धरती म आना ही पड़थे। कतको बड़े आदमी रा, ज्ञानी, गुनी, धनी, एक दिन आप ल जाना ही पड़थे। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा चोला माटी के हे। अरे कोई ला आगू जाना हे, कोई ला पाछू जाना हे, अरे मगर जाना तो हवय। सब चले गे, कोनो माटी में पटा गे, कोनो आगी में भुंजा गे, अरे कोनो हवा में मिल गे। पांच रतन के शरीर हे अउ पांच तत्व में भी मिल गे। द्रोणा जइसे गुरु चले गे, करण जइसन दानी, भैया करण जइसन दानी। द्रोणा जइसन गुरु चले गे, करण जइसन दानी, भैया करण जइसन दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, करण जइसन दानी। हमर गांव गर्रापार म होवत हे जी, सत्ती म। रावण जइसे पापी चल गे, रावण जइसे पापी चल, बाली कस अभिमानी, चोला माटी के हे राम।